डीजे अखिलेश शमशाबाद, आजमगढ़। मोबाइल नंबर 7043840151। मास्टर गजल के भाव लागे। बाल तोहारे करे छपा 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 छपा, कमर तोहारे करे लपा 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 लपा, होली में तहारा डराना बा तराना बा तराना बा, देखी के लोग दीवाना बा दीवाना बा दीवाना बा। करिएवा पूर्वी के भाव लागे। बाल तोहारे करे छपा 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 छपा, कमर तोहारे करे लपा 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 लपा, होली में तहारा डराना बा तराना बा, देखी के लोग दीवाना बा दीवाना बा। इतना अठाना जुबा कोई मन बुखारा बुझा भइले आया है, इने बुखारा बुझा भइले होय होय, इने बुखारा बुझा भइले। डीजे अखिलेश शमशाबाद, आजमगढ़। मास्टर लगन के भाव लागे। आवा चले नु राहने तो ढोलक तारे ढोलक तारे ढोलक तारे, एही से दिल हमर ढोलक तारे ढोलक तारे ढोलक तारे, खिलत चेहरा रानी बानो रानी बानो रानी बा, छोहो को मामा के रानी बा हो पानी बा हो पानी बा। मास्टर डीजे के भाव लागे। आ जा चले नु राहने तो ढोलक तारे ढोलक तारे, एही से दिल हमर ढोलक तारे ढोलक तारे, खिलत चेहरा रानी बानो रानी बा, छोहो को मामा के रानी बा हो पानी बा। खेसारी कृष्णा के चूजा भइले, इने बुखारा बुझा भइले खाला, इने बुखारा। मोबाइल नंबर 7043840151। डीजे अखिलेश शमशाबाद,